तो आज आली बात केवूं, एक बेन और भाई री इतनी दुख भरकी कहानी वे। तो हमें तो आपां केवां कोरोनो 2-4 बर पहला आयो नी, ज्यूं ज्यूं पहला धासती आई तो बिने लड़का री और लड़की रा किकर माँ और बाप खत्म हुए और भाई इतनी अच्छी तरह ब्याव मांडे, आपरी जान खतरा में डाल देवे, पण बेन रो इतो ब्याव बढ़िया करे तो देखता ही रेवो। तो हमें मैं बात हरू करूं। तो वो एक शहर हो, एक शहर, वो शहर बारले पाड़े एक ढाणी गरीब किसान री। किसान ढाणी तो वो बे कई करे, आप राचा रेवे, खेत बावे, घरो धंधो करे, लाटा लेन आवे, तो वो आगे बा धासती पड़ी नी, आपां ठा ईज है, हुणियोड़ी है भाई, देखियोड़ी नी तो कई हुणियोड़ी तो ईज है। तो वो बा धासती पड़ी, तो बा एक लड़को किसान रे ने एक लड़की, दो बेन भाई, बे धासती रे मायने बू, बे दोई धणी लुगाई खत्म है। दोई धणी लुगाई खत्म होया न बा बेन बू 5-7 बरी, भाई 5-4 बरो। तो बू बे बेन भाई देख्या वे तो अड़ोसी पड़ोसी इतो भलो, कह नी कि अड़ोसी पड़ोसी भलो वे जन हेंग बात आ जावे, पड़ोसी और भाई जितो हारो वे, एन बुरो है जा जन हेंगा बिची खोटो खोटो वे। तो बू बे अड़ोसी पड़ोसी काका बड़ा, भाई मोड़ा रे में वे जो काका बड़ा अड़ोसी पड़ोसी ज वे। तो बू बे बेन परिवार वां टाबरां दोनां ने मोटा करे। बे लड़को लड़की मोटा हिया, तो बू बा लड़की इतनी समझदार, थे देखता ही रेवो। बा मोटी बू 15-16 बरी, तो बे काका बड़ा खेत बावे नी, तो बा लड़की कई के, ए बीरा, के हाँ, के आपां ही दो भाई हाँ, बेन भाई हाँ, आपां ही दो जणा हाँ, तो दो तो माटी रा ही भूंडा, आपां ही खेत बावो, आपां ही धान चून लावो घर में, आपां ही छोटी मोटी नी है तो बकरी बांध लां। हैं, के आपां बकरी बांध लां तो आपां दूध घणो ही घणो, एन आपां तो आपां खेत। तो भाई कियो, की कोनी बेन? तो वो आछी तरह बे तो दोनों बेन भाई खेत बावे। एन अड़ोसन पड़ोसन बू इतनी भली एक बुढ़िया देखी वे, देखते ही शांत स्वभाव री बुढ़िया, इतनी भली, इतनी भली देखते ही। बा बुढ़िया के, बेटा, थारे पड़ुओ भणवाई दूं के। ने हमें तो बू देखी वे तो कुण भणान दे, आगे सतजुग रा पोरा हा। जण भणावता न यूं हे खांसता के भाई, ओ अपण परिवार रो टाबर है। हमें तो यही तो के बळंदो आगे आपरी खांची न ओढ़ी। तब वो बा आपरे बढ़िया रोजीना बुढ़िया आवे जको टाबरिया ने के जाओ नाडी पढ़ लियो। तो माटी रे गाळा में भणावता बू पड़ुओ आपां ने ठा ईज है। तो बढ़िया बू पड़ुओ भणाई। बार बेन भाई पड़ुओ भणाई दियो। दोनों बेन भाई अच्छी तरह रेवे। यूं करता करता बू गाय बे खरीद। गाय खरीद ली, बू फूटरो घरो धंधो करे, खेत खड़े जावे, धान रा गाडा लावे। दोनों बेन भाई होरा हूँ लाग। तो मोटी बेन वे बू जण भाई ने होस तो वे ही है। अड़ने कई करे बू एक गांव रे बारले पाड़े एक ढाणी किसान री। तो भाई किसान जा। बो किसान बू धायोड़ा घरो जो बो पाड़ा का नी रे विने ढाणी रे। तो बा लड़की इतो चुतरी रो धंधो करे बू, एक तो टाबर फूटपणो करे, एक चुतरी करे। तो मानखा ने हर नी वे जकन दा आजा। तो बा ढाणी फूटरी बू बोरी झाड़ी। एन बो आगे बू धोळो आवतो नी। धोळा रा पिंडिया मिलता न। तो बा भिंजो न एड़ो फूटरो छुल्ला न हुल्ला न दूधिया करती। छुल्ला ढोलती। मांडा मांडती न बा लड़की इतनी चुतर हाथ री देखते ही। ओड़ने बो किसान नी रे बू न एक दो हाथे विन किसान रे न बो जावे कटी आपरे नायता में। लड़की ने देखी, एन पड़ुओ देखियो, न ओ फूटरो बोरियो, झाड़ियो, फू बारा काढ़ड़ा। किसान मन में होचियो रे, आपां हां धायोड़ा। एड़ो कोई चुतर टाबर हाथ आ जा नी, तो आपां री जिंदगी हुदरे। तो बोली के, ए बाई, कुण कियो, वो किसान कियो, ए बाई, कियो काई? के थारे रिश्तो करोड़ो है? के हाँ। के थारा माँ बाप? के मारा माँ बाप तो भगवान लेन जाता, भगवान रे घरे है, मारा माँ बाप अठे ही कोनी। तो जन थारे आगे लारे कुण है? के मारो एक भाई है। थारो भाई कटे? के मारो भाई खेत में। तो के बाई हूँ काई बातां करां लाण, लड़की हूँ काई बातां करां, भाई कने ज है, भाई कने हालो के। आ लाण काई करी। बू बे तो सीधो खेत बताई दियो, खन्नी खेड़ो। उठे जाता बे उठे गया न बू भाई राजी है, तो कोई मानखो आवतो नी, तो इत्तो राजी है, तो देखता ही। तो जान कियो भाई, खेत खड़निया, हळ बावणिया। कियो काई? के थारी बेन रो रिश्तो करोड़ो है? के हाँ। तो थारी बेन रो रिश्तो म्हारे घरे कर दे तो एकाएक म्हारो लड़को, एन थारी बेन होरी घणी राखूं और होनो गेणो घणो ही है, गेणो घणो ही लाऊं। तो वो भाई राजी हियो, के रे बिना मायतां री है, म्हारी बेन नी वे तो हकरो ठिकाणो मिले। एन छान लेवे जना भाई, छान लेवे जकनी ओड़ नी वे। तो कियो कर देऊं रिश्तो, पण भाई ढबो म्हारी बेन ने पूछ न आऊं के। म्हारी बेन कह दे तो मैं हाँ भर है। तब वो आयो न आन कियो, ए बाई। कियो काई भाई? के तू घरो धंधो, काम धंधो हेंग करे, जे तू हारे जाती रही नी, तो वो धंधो मने करनो पड़ी। तो बेन बोली, ए भाई, थू के थने छोड़ जाऊं कोनी मैं तो कठे ही। थू क्यों करी? जे मने मेल दे नी, तो म्हारी भाभी आई जको करी। थने मैं धंधो करन देऊं कोनी, तो मैं हमें कीकर करन देऊं के? बा लड़की केवे। लड़को मन में होचे रे भला भगवान, देख बिना मायतां री लड़की, एन म्हारी बेन कित्ती हमजणी के, कित्ती फूटरी बात करे। तो कियो बाई, थारे रिश्तो कर दूं, अच्छा घराणे है, एन धायोड़ो घर है, थारे घणो ही गेणो लाई, एन थू तो होरी रही, भाई अठे घणो ही दुख देखियो, उठे तो होरी। बे बेन भी बातां करे ने के बेन लाज आई। तो भाई ठा पड़ी रे, बे हाँ, बेन ना तो कोनी दीवी की। तो वो उणियारो छानो रेवे, लाज करी। तो कियो के भाई वा दौड़ी दौड़ी जान ने पाछो वो मिनख गियो, दौड़ो दौड़ो जान कहियो बान गनायत बैठा खेत में। वान जान कियो भाई रिश्तो तय है। तो के रिश्तो तो तय है, पण मारे एकाएक लड़को, मारे धायोड़ो घर है, पण मैं जान्या लऊंला 200-400। है के जान्या 200-400 लऊंला, इतनी खातरदारी करोला नी, तो मारी होबा बधेला। के लवासता रे मायने बेटो परणीजियो थारो, एकाएक लड़को। जे खातरदारी नी करीजे, नी रिश्तो भाई राखणो मन नी वे तो मने अठी ना दे दो। तो के ओ रिश्तो तय है, थारे जचे नी जिते ही लेन आजो के भाई। 12 महीने दौड़ता, दो बार दौड़ा, दो बार दौड़ता, चार बार दौड़ा। तो भगवान माथा आळ उतारी उतारी। कुण केवे? वो लड़को, विनो भाई। तो कियो भाई हगई हगपण कर दां। एन 12 महीने दो बार जे जे करां के ब्याव सवार। तो कियो के कोनी, 12 महीने दो बार कर दीजो। थाणे कने भाई जद पयो बापरे उण दिन ब्याव मांड। तो वो वादा कर दी, हगई कर ली, हगई कर करान वो तो उठे आप किसान तो पाछो जातो रियो। ए बेन भी अच्छी तरह रेवे। अड़ने बू काई करे, काका बड़ा पड़ोसण, उन लड़की रे ब्याव करनो। तो बू बे अड़ने धावो लेकी, एन अड़ने बू बिन घर में चोरी है, एक 5 रुपये छोड़िया कोनी। हवो मेलनी तैयारी है, बाकी रे भूंडो लाग। एन ओ भाई अपनो जेठू तो लागे काका बड़ा में। इन बेन रो ब्याव तो हाल मोड़ो है। जिते दौड़ी दौड़ी जाऊं जो रुपया लेन आय। बा दौड़ी दौड़ी आई। कियो भाई आपने 100 ही गुना माफ है। थारी बेन रो ब्याव करी उण दिन मैं थने दूध खोल पे दूं पाछा। मारे तो ब्याव आयोड़ो, हवो आस लिखता, कां ठा कुण ही चोरी करन लेगो, पतो पड़ियो को। हाको करूँ तो कुण हुणे मारी? तो भी दिया आयगी। तो कियो बात मैं तो मारे भले कमाई लाऊं, मारे तो नी दो परो ब्याव करूँ मारी बेन रो, थे देवो तो हकरो, नी देवो तो ई। ए लीजो, थारो तो टाणो नी रे। वो जीव रो दलाल बू पे 5 रुपया भेळा करेड़ा हा, बा है जी नोली जिला। हमें बू बात ले रही, अच्छी तरह आप ब्याव मांड दियो, लड़की ने पना ठाए करे। अड़ने वो लड़को मन में होचियो के भाई आपा दो पर थार नीर जी, दो पर हम कमान लेन आवां तो अपरी बेन ने ठाए करां। तो कियो बेन? के हाँ जीजी। कियो काई भाई? के मने कमावणे जाणो पड़ी। हमें आ कां ठा कदी देवे काकी पया। जित्ते ब्याव मांड देवां तो कोई खाली हाथ मूंडा में थोड़ी जावे। तो के बीरा जा कमावण खावण ने जाणो पड़ी। तो मैं जाऊं नी तो थने बुढ़िया ने बुलान जाऊं। तो बीरा मैं ठगवण वाली कोनी हूँ, तू चिंता मती करजे, जेड़ी हूँ जेड़ी ला दूं आगे, एन तू कमावण जातो। तो बुढ़िया ने बुलान बू बीने भोळावण दे दी, एन वो लड़को रवाने ही। तो बू एक तो हुगन नु जावां नी, तो बीने फर्क पड़े। एक को हुगन ले जाए, आप माडी जतरा बात कर, तो फोड़ो घणो पड़े। तो वो लड़को तो हमजियो कोनी, एन को हुगन या मिनी हामी धकी, धके जाता एक लड़की रोवती धकी, मोरिया कुरला करे, तो ही वो लड़को मान्यो को। लड़को कियो कमावण ने जाणो पड़ी, वो इतो ज्ञान करियो कोनी, हल्लो ज्ञान नी करां नी, वो तो थोड़ो असर पड़े, पूरो ज्ञान कर लां नी, जण पूरो असर पड़े। अबे वो लड़को जावे, जावे, धके काई करियो के एक हावली हाची मोटी उड़ती उड़ती आई। ओ जको आपरे बू रवाने होयोड़ो जावे लाई। जणा मोड़ो वे जंगल में इकट्ठी इकट्ठी था खावी है। तो बू आपरे छकड़ी जोतीड़ी, एन दो बाळद, एन माथे बैठो ने आपरे जावे जो बो कियो रे अठे विश्राम कर लूं। जो मारा ए नारा चर ले, एन पछे रवाने हे। नारा बू चरे, एन बो लड़को हुई गो बड़ला हेठे। बड़ला हेठे हुतो न के एकदम सड़ाटो हुणीजियो, हावली रो। वो मन में विचार करियो रे आंधी ने कोई डवेरो, सड़ाट क्यां रो बाजे? तो बू बे नारा भिड़किया, नारा दौड़गा पाछा घर दिखी ने। वो लड़को हुतो जकने बू हावली पकड़ पंजा में, मुट्ठी थारा कान। उड़गी बू लिजान भाकरा री खोकाल में नाख। लड़का ने नाकियो, लड़को कियो रे केड़ा काम करिया। घरे कमावता, हेजड़ो ब्याव करता। भाई धायेड़े घर बेन नी देता, दूजे घर देता। एन मौत गले ले। हमें लड़को डरू फरू, डरू फरू करे, बू उठे पड़ियो अंधारी भाकरा रे मायने। ऊंडा ऊंडा देखी गुफा। एने बू उठे हाडका ही हाडका पड़िया। लड़को डरे तो बोईज। हमें बू दौड़ो जावे धके गुफा ज्यूं दौड़े, न हांपू भरीजड़ो, कणे तो कांटा उड़ जावे, कणे भींता रा भचीड़ा लागे, कणे की लागे। लड़को नाटो नाटो जावे, धके काई करे, होनो, गहणो, हीरा, पन्ना, ढिगली लागोड़ी पड़ी। वो देखियो रे कि आपणे तो मौत गले आयोड़ी। आपणे काई करनो? पड़िया तो पड़िया। आपां तो बारे नी जकी बात करो। भगवान रे लिखियोड़ो है वां, उम्र ऊभी है तो बच जावां, नी मरेड़ा तो है। वो लड़को यूं दौड़तो दौड़तो जावे, बू लड़को दौड़ो जावे। एन गुफा रे बारले पाड़ नीर उठे बू डरतो हेठो पड़ियो ने के भी नींद आय। नींद आई ने पाछो जाग्यो डरतो डरतो। तो कने पल खोले आपरी आंख री, संत महात्मा बैठा तपस्या करे। एन के बो राजी हुयो रे, मानखा देह तो मिलिया। एक दूजो बता। बो चरणां में पड़ियो, प्रणाम करिया। संत महात्मा आशीर्वाद दे के बच्चा अठे, जण वो मांडन बात बताई हगली। हगली मांडन बात बताई जण के मैं तो डर गो। अठे हीरा, पन्ना, गेणो, गांठो घणो ही पड़ियो भाकरा मायने, गुफा में। एन हाडका ही हाडका पड़िया। कुण के? वो लड़को के। तो वो मांडन बात बताई के एड़ी बात हैगी, मैं पया टका हा जो पड़ोसी ने दे दिया, बे ब्याव कर दियो, मैं मारी बेन रे ब्याव वास्ते आयोड़ो हूँ। भाई मैं क्यों कठी रेऊँ, पया टका कमाऊँ, आछो ब्याव करूँ के मारी बेन रो। पण हमें करूँ तो काई करूँ, मैं तो मौत री खाडी में पजगो। जण कियो के मौत री खाडी में पजगो, जण कियो संत महात्मा है, इत्ता क्यों पड़िया के हाडका? जण कियो हावली आवे ने उड़ती उड़ती खावे कोनी। आ के थने लेन आया नाक्यो न अठे, तो अठे एक राक्षस हिलियोड़ो है। थारी उम्र ऊभी है। इने हावली ने जो मारो सराप दियोड़ो। आ राजा री राजकुमारी है। के राजा री राजकुमारी है। तो के थे सराप कीकर दियो? के मैं सराप यूं दियो के मैं रावळा रे मायने गियो तो मैं भिक्षा मांगी, तो आ लड़की मारो देखभाल करी को। आ आपरे कणे तो चीज की लेन मेला में छड़े, कणे की छड़े, जणा मने रीस आई, जणा मैं सराप दे, तो बू आगे संत महात्मा सराप घणो चलतो। फटकार देता न बळती आंतरी कह देता न छांटो दे देता नी, जो चीज बण जाती। तो आगे सतजुग रा पोरा हा। तो कियो मैं सराप दियो इने, के पछे? पछे कई सराप दियो जणा हावळी बण गई आ उड़े जकी। आ जित्तो कित्तो मानखो देखे नी, जको लान में ही नाखे। वो राक्षस है नी, पछे आपरे मंत्रा में ले ली इने। हैं, के मंत्र पढ़ेड़ा इने। मंत्रा में ले ली, जण राक्षस ने रोजीना भक्षण लान देवे। थारी उम्र ऊभी ही, जणा थू मारे कने आन बैठ, थारी उम्र बच गई। के जणा हमें गुरुजी? के हमें कई, जे तू लोभ लालच नी करतो वे, जणा मैं राजा री राजकुमारी थने बणाई दूं। इतो होनो गहणो पड़ियो, जे तू लोभ लालच कर लियो वे नी, तो परणीजे कोई राजकुमारी, अन थने राक्षस खाय। के जणा? के जणा कई, अठे राक्षस है, इणमें पहाड़ियां में हिलियोड़ो है। वो बारे गियोड़ो थू आयो जिते। थने मैं एक मंत्र देऊं तलवार। तो राक्षस आवे नी, तो वो जित्तो होनो गहणो पड़ियो नी, उण हीरा पन्ना लारे लुक जाजे। लोभ मती करजे। आवता ही बिनो घांटो उड़ाई। हैं, के आवता ही घांटी उड़ाई दीजे राक्षस री, पछे मैं जाणूं मारो काम। कुण केवे? महाराज केवे वे लड़का ने। लड़को कियो आ बात साची भाई। खरो न भरोसो भगवान रो। भगवान माथे नींव दियोड़ी खरी, जको राम जी कह री ज्यूं खरी है। वो तो आपरे तलवार ले जान, ओ ढिगलो लागोड़ो हीरा पन्ना रो। वो तो जान लारे लुकन बैठे। अठीने बू काई करे, राक्षस आवे तो डूबतो। राक्षस आवे, वो ताको तो राखतो ही जो। वो तो उठ ले तलवार हाथ में, लारू ठोकी जो कहूँ। घांटी ने उड़ाई दी। घांटी उड़ावते ही वो सीधो आयगो बिण कने, संत महात्मा कने। कियो गुरुजी, मैं घांटी उड़ाय। गुरुजी मन में होच्यो रे, लोभ लालच तो लड़का रे कोनी। तो कियो भाई तू हाल उठे होना गहणा कने। के हालो। के तो हमें राजकुमारी अठे आई, चील बणड़ी। इने मैं राजकुमारी बणाऊं। तो वो मरता ही बे मंत्र तो करने ही गया। बा हावळी उड़ती उड़ती आन विने गुरुजी रे कने बैठी। गुरुजी पाछो आपरो सराप लियो जो बा एकदम राजकुमारी बण। इतनी फूटरी। तो मानखा देह बणी न वे गुरुजी कियो के लड़का रे साथ में ब्याव कर। तो के ब्याव कर ले, मारी उम्र ऊभी ही। अन मने मानखा देह लड़को दी। तो मैं ब्याव ही करूं, पण एक मारे घरे तो हालो। कुण केवे? राजकुमारी। एक मारे घरे हालो, मारे पिताजी ने केवूं, धूमधाम ब्याव करां, दूजा साथ में करूं को करूं थाणे साथे। गुरुजी, थे, ओ लड़को अन मैं तीनूं ही। तो के पहले हालो उठे, होनो गहणो पड़्यो, देखूं मैं लड़का री परीक्षा लेऊं। संत महात्मा के। तो वो इतो ढिगलो पड़ियो होना गहणा रो, हीरा पन्ना रो। तो जान कियो लड़का, के हाँ। के थारे लोभ लालच है? के मारे तो नेड़ा आगे है को। पण के थने इन मुट्ठी भरनी पड़ी हीरा पन्ना। थने लेणो पड़ी के। वो लड़को नटे के मारे लेणो कोनी। मैं लूं, एक लगा लागते लूं को। संत महात्मा के थने लेणो पड़ी। तो लड़को बू नीचे लुळ एक मोहर उठे। और दूजो की उठे को। संत महात्मा मन में होच्यो रे लड़को सही से। कार मत बेवणियो है। पण होनो गहणो पछे इन दे देवां। वास्तव में लड़को वे तेड़ो। लोभ आयो कोई लालच। जण गुरुजी बू बा पोटकी करन बांधी हीरा पन्ना री। कियो राजकुमारी, आ थू उचले। थारे घरे लेन हाल। हमें वो सीधा उठे राजा रे घरे जको आई तरह मचेड़ी पड़ी के भाई मारी राजकुमारी कुण ही लेगो, कड़ा शेर खायो, नार वगैरह कुण ही मारी लड़की ने खायगा। धके जावे न देखे, कियो रे मारे राजा, कियो मारे राजकुमारी आयगी। राजा साहब राजी या राणियां न उड़बाना पगां दौड़े लड़की रे हामी। ए बेटा तू हिदगी, ए बेटा हिदगी। थारे काई हुयो के? इतने दिन क्यों आई? जण बा मांड न बात बताई। जण कियो थारी जान कुण बचाई? के वो लड़को बचाई। हैं, के लड़को भी जान बचाई। तो लड़को जान बचाई नी, जो मैं लड़का रे साथ में थारे ब्याव करूं। कुण के? राजा। तो बा लड़की मन में होचे के मारे तो आई जिनसिया है। तो वो धाम धूम बढ़िया ब्याव रचायो। ब्याव रचा अन कियो भाई, हमें बा लड़की कियो भाई, मैं मारे सासरे जाऊं। तो जा बेटा, बेटी तो आपरे घरे ही हकरी। मारे पाछी आयगी दवारा माथे जो मैं न्याल। हगळी बात मांड बताई गुरुजी री सब। तो बार एकर तो हूँ आया माईत रे, माँ रे, नवी जाऊँ तो के भाई बेटी इतनी संकट में ही, पण मारी बेटी री उम्र ऊभी जो मारी बेटी सही सलामत आय। जण बू ही दी हाथी, घोड़ा, डंक, डायजो। अड़ने बा बेन गुट उडीके भाई ने। गुरुजी ने हाथ लेन आयो बू लड़को। कियो गुरुजी, मारी पगमणना करो। पगमणना कर पछे भली भाकर पहाड़िया में जतरे थां तपस्या करो तो, पण एकर थाने मारे हाथे हालनो पड़ी। तो बू होनो गहणो घणो ही दियो। बा लड़की देखियो डंक डायजो न भाई ने भोजी लारे देखी तो फूट रिम झिम करती आवे। एने राजी हुई। कियो रे भला भगवान, मारो भाई तो गियो कौन कमौने, एन मारे भाभी लेन आय। राजी हुई तो बा हुई। हमें बुढ़िया रे जान प्रणाम करियो। ए बुढ़िया, आप रो आशीर्वाद है जको मारो भाई परणीज ने आईगो। तो बू बा बुढ़िया राजी हुई, बंदा बंधु में लड़का ने माई लियो, माई लियो ने बू इतनी आई भोजाई देखियो सांस सबाव री। वो जावते भाई काई कियो, हम ब्याव मांडा मारे बाई रो। तो बू होना रो मंड ए नारियल दियो। घर बुला ब्राह्मण देवता ने नारियल मेलियो। एन बू उठे गया न दहेड़ा घर में किसान रे घरे वो नारियल गियो के भाई आप बेटा नारियल आईगो, हगई करन आया जठे। होना रो नारियल देखियो और वो तो राजी हियो। ओहो, बिन खन तो की होई कोनी। होना रो नारियल, आ काई बात है। जण कियो लीला लेर है, उन्हें तो बीनणी आईगी घर में, आगो दिया पाछो पड़े, एन थारे जचे जिती जान लेन आई। कुण के? ब्राह्मण देवता। तो वो आची तरे बढ़िया बैंड बाजा ओ जान लेन आवे, लड़को घणो ही फूटरो। एने ब्याव रचोयो तो बोई ज पग पग माथे बू खड़ो कर दियो मानखा ने, पूरा शहर ने निवतो दियो। तो घणो ही बिने सोर होर राजा साहब घणो ही दियो बू डंक डायजो तो। तो बू आची तरे सेवा करी, एने बढ़िया जिमा जुटा, एने बाई रो इतो बढ़िया ब्याव कर, होनो गहणो घणो ही दियो, एन धाम धूम हुई एक। तो एड़ो भाई तो बू कटे से ईज लादे। तो बेन ने बू गरीबी देख, दोनों बेन भी घर हंबाई लियो, दूजी लड़की रो ब्याव कर दियो, एन आपरी बेन नी परणाई। तो दूजा रो साथ देवा नी बू, तो भगवान आपरो साथ देवे। केवत में कहे, दूजा रो साथ देवा तो भगवान आपरो साथ दे। एन दूजोड़ा नटा तो आपरो भगवान साथ दे को। तो बू आची तरे हीक दीवी, एन धणी लोग खाया पिया ठाट मौज करिया। तो बू अटे मारी बात पूरी हुई। राम राम सा, ओ वीडियो आपने केड़ोक लागे, लाइक करजो, आगे भी शेयर करजो, कमेंट करन जरूर बताजो सा। एन चैनल माथे आप पहली बार आया हो तो सदस्य जरूर जुड़जो सा।